आज पता नहीं, समझ नहीं आता कुछ चीज़। मोर दिन अच्छे खराब हे, मैं जानत नहीं। मोर महिंगा कर जाए बर लागी। हाँ, हाँ, महिंगा। ए, ओ, बैठा, अरे, बैठा, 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 कइसे? कइसे तो आजकल दिखात नहीं हो, कइसे एकदम? ए, हाँ? कहाँ कर हो, मोर दिन बनेच खराब चलत हो। कल सेटिंग होइस, एक सप्ताह पहले ब्रेकअप हो गए हो। अइसे का? ओ हो, बड़ दुख हो, भारी दुख, भारी। 30 दिन के रिचार्ज करवात हूँ, 32 दिन में खतम हो जाते हो। कभी दुख लग रहा हूँ, बता। मैं कइसे कर बतावन? मोला कुछ समझ नहीं आते हो, बतावन हो महिंगा। देखा, मैं तोला बतावा, सुक्खा सुक्खा मारिया ना, फुलावे ला खतरा रबेच करथे। तेकर बाद सरसों के तेल ला थोकुन मस्त लगावा, मैं ओकर बाद तहला। कइसे कथा होला? कइसे हो? कइसे तेल से ऐसे वैसे करथा तुम, मैं समझ नहीं पाता। अभी आज ना धपट के गिर गए, तेकर बारे में बात करत हूँ मैं, हाँ? त महूँ तो वही कहा था, अभी तू गिरे है ना? कइसे तेल वेल ऐसे, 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 ऐसे करथा। अभी तू गिरे है ना, तू गिरे है ना अभी? हाँ। तोर गोड़ छुला गे, तू कहत रहे हो, ऐसे तेल लगा के, ऐसे हाँ, तो उसने कहा ना, ऐसे तेल लगाए बारे का। समझा नहीं, गोड़ ला दूँ, नहीं गोड़। नहीं, तोर अंते तंते गोड़ ला, सुन ना। ले बतावा। मोर दिन बहुत खराब चलत हे। कइसे हो? मैं आज देखा, आज मैं एक झन टूरी सेटिंग करे, एक सप्ताह पहले ओकर संग ब्रेकअप। आज सेटिंग करे, एक सप्ताह पहले? हाँ, एक सप्ताह पहले से ब्रेकअप हो गया ओकर संग। जाना? हाँ। हाँ। मोर दुकानदार वाला कर जाता, का कर जाना? का कर? एक महीना के रिचार्ज करना, 28 दिन में खतम हो जाए। वही बतावत, 28 दिन के कहूँ मैं महीना होथे बतावत तो इच्छा। 28? हाँ, तो 28 दिन में खतम हो जाते हो। रहा तो, लेकिन एक महीना में 25 दिन होथे का हो? कइसे गोठियाथा हो? तो ये तो कै दिन होथे एक महीना में? एक महीना में 31 दिन होथे, 30 दिन होथे, 28 दिन कति में होथे, लेवत बतावा। तू देखे कब 28 दिन, तेला बतावा मोला। हमार गुरुजी तो उतने सिखाए सब लोग। ए, तुहर गुरुजी आपका है, वो लाड़ कइसे कइसे तुम सिखा दे, मोर समझ नहीं आता। इधर तो बड़ी पटा रहे हैं, ओ, देखा, वही तो मैं तुमका बता दे, देखा, सब जन सुंदर पिक्चर का, हल्का में लेकिन ले, ले, अभी ले, अभी चट्टा रहे ना, हाँ, बता। तो कइसे कर बतावा ना, समस्या के समाधान खोजा ना, बतावा ना, मोला नहीं समझ आते, बतावा ना, बतावा ना। रुका ना, अतने हला ना रहो, निथर जी, मतलब कि गोड़ हाथ लचक जी हो, लचक जी गोड़ हाथ हो। बता, महिला कइसे, कइसे बात में सुना अरे, मोर बात में गोड़ ले पूरा अरे, मोर बात में सुना ना हो, बतावा अरे, मोर बात में मोर समस्या के समाधान करा ना हो। कइसे मार मोर बात में सुना तो, मोर बात में बतावा ना। बात सुनना नहीं ला रही, इसे एकदम पूरा बुरी आदमी है तू। बतावा ना। बात सुनना नहीं ला रहा। मैं कहत हँव, हाँ। हमर गाँव में एक झन बाबा रथे। हाँ, का बाबा बतावा ना। ठाड़ बाबा। कइसे बाबा हो? ठाड़ बाबा। कइसे ठाड़ रथे? कहाँ ठाड़ रथे? हमर ठाड़ थन ऐसे सीधा हाँ। टिड़गा। हाँ। बस उसे ठाड़ बाबा हाँ, चलन जाबो ओकर जगह। समझा ना? हाँ। वो बाबा इससे बाबा है ना, जे भले अपन कर्जा मुड़े है वो, लेकिन आने आदमी मन के कर्जा दूर कर देथे। हाँ। भले बाबा चोर है, हाँ। लेकिन कभू आदमी के पैसा कोई नहीं चुराया हो। हाँ। भले संपत्ति चुरा लेथे, वो अलग बात है। हाँ। क्या ना? त हाँ हो, मोर संपत्ति में कछु नहीं हो, मोर संपत्ति में लाड़े के चड्डी बांचे हो। मैं जानत हूँ तू गरीब आदमी, मैं जानत तू गरीब आदमी के ला। हाँ। तोर बर्थडे दिन है, मैं तेला पार्टी देता हूँ। हाँ। जाना ना, हाँ। ठीक है, मैं तोला कहा था कि तू लेके ठाड़ बाबा करा, हाँ। जाना ना। हाँ, कइसे? वो बाबा के नाम है बाबा नपुंसक बाबा। हाँ। जाना, हमारे गाँव के जाने माने बैगा है वो, हाँ। हाँ। चला जाबो है। चलो। चला। चलो। ओ बस देखा दे, वो बैठे हो इस बाबा। का, कइसे कर दो? तू तो खड़े बाबा नपुंसक बाबा का लाड़ो तो बैठे हो, कइसे कइसे कथा तो मैं उसने बाबा मन का नहीं जाऊँ, मैं जात भाई। नहीं हो, लाड़ तो समझा नहीं बात ला, ओ थक गए ना, तेकरा से बैठे हो, जाना। तो तुम मोला समझा नहीं बात ला तू। उसने बात है, ले बात चला। और रुका, रुका, ए बाबा के दरबार में आथन ना, हाँ। तो हमला चिल्लाब लागथे। कइसे चिल्लाब लागथे? खड़े बाबा की, नपुंसक खड़े बाबा की जय। उसने चिल्लाब है। हाँ। लाड़ पुस्तक। कइसे कथा? नपुंसक खड़े बाबा की जय। नपुंसक खड़े बाबा की जय। जय, हाँ। हाँ, चलो। नपुंसक खड़े बाबा की जय। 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 चलो, चलो, बैठो, बैठो। बाबा, हमन के समस्या के समाधान। का समस्या है बेटा? बाबा, हाथ देखा है। बाबा, दरा ना। बाबा, हमन के तो बता, समाधान करन बाबा। बाबा, हमन के धर लो बाबा। धरिहा बेटा, अब आज से मैं धरिहा रे। बोला कि हाथ दिखा पहले। ये हाथ दिखा, हाथ दिखा, हाथ दिखा। देखा ना। दिखा, तोर हाथ तो दिखा बेटा। देखन बाबा, देखन बाबा। लड़का करे थूक थाक देथे हाथ में। हैंड वॉश करके नहीं आज बेटा, साफ करे लागथे रे, लकीर नहीं दिखे जाने। ऐसे खा दे। बेटा लागथे ते रात रात के बहुत मेहनत करत हस रे। तो कइसे, हाथ के रेखा मेटा गे हे रे। कइसे, कइसे कथे मार लाड़ मन जाओ? नहीं हो, ए, यार, कइसे, कइसे वो हाथ देखे लागे। वो हाथ देखा। लो, देखा। देखो। ए हाथ में ते हाग हाग के महकवा दे बेटा, टारल टार आने के उपाय है। कइसे करत हव? कइसे कथे बाबा? गोड़ ला दे, ओमा के रेखा नहीं मेटाए होही रे। हाँ। उंगली दिखा बेटा। देखन बाबा। ए मा तो सी लिखा है रे। कइसे, कइसे कथा बाबा? देखे, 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 मैं कथा, मैं कथों ना। मंझला तू उसने मत कहा। मैं कथों बाबा रे, माथा में सिर के आबे नहीं करे तू। ले बेटा, बनाबो रे, बनाबो। तुमन बाबा करा आए, तुमन कभू खाली नहीं जावा, ब्याज समेत तुमन ला दहाँ, हर चीज पाके जाहा। दे, गोड़ ला दिखा। तोर नाम हे नापुंसक खड़े बाबा, तोर गोड़ ला बता। देख, देवान बाबा, देखा ना। बेटा, तैं तो एक महीना वाला रिचार्ज करवा के 28 दिन में गंवा डारथस रे। बहुत समस्या हे तोर में बेटा। तोर चड्डी में गुजारा चलत होही, तोर लास्ट बाचे प्रॉपर्टी बेटा, ओकर बाद कछु नहीं तोर करा। बाबा, तू कैसे जाने, बताओ बाबा, बताओ बाबा, तू कैसे जाने, बताओ बाबा, बताओ। मोर नाम हे नापुंसक खड़े बाबा बेटा, मैं सब जान डारथों, ब्याज समेत हो भी। तोर समस्या दूर होही। कैसे में दूर होही, बताओ बाबा, बताओ बाबा, मैं बड़ परेशान हूँ बाबा, मोर जगह से बाबा। बताओ बाबा। अउ का समस्या तोला? अउ का? रा बेटा, धर सर मत ना, रुक ना, मैं तोर ध्यान करन दे, ध्यान करन दे। देवान बाबा, थोड़ा जल्दी कर। जल्दी करा बाबा, बेरा होत हे अभी। जा बेटा, तोर में 3 महीना के रिचार्ज हो गए। अब 3 महीना तक तो है ना, नहीं लागे, फ्री एकदम। कहे को नेट चला, अनलिमिटेड बात कर, दिन में 1000 एसएमएस कर, पूरा फ्री बेटा। अउ कुछ समस्या बता। बाबा, बाबा। हाँ, सुना तो। बताओ। तो अरे, 28 दिन के रिचार्ज में ये हाल है, तो फिर 3 महीने के रिचार्ज में तोर हाथ के लकीर पूरा चल दिही हो। ए, कैसे कथा है, उसने नहीं माना। हाँ। हाँ। तो बाबा का समाधान मांगे। बाबा, बाबा। हाँ बाबा, ओतना कृपा कर दे, तुमन देखो जन सेटिंग करा दो सेटिंग करा दो बाबा। ध्यान करा दो बेटा, उहू ध्यान करा दो। सुना बेटा, फोकट पारा में नवा कॉलेज खुले हे, ओ दिन तुमन संडे के जाहा, करिया कपड़ा पहिन के जाहा बेटा हो, अउ टूरी भी करिया कपड़ा पहिन के ही, वो तुमन ला दिही का नंबर। भैया, लाड़े कैसे कैसे करथे? संडे के कॉलेज बंद रथे। वही तो मैं कहता हूँ। फर्जी, फर्जी हाथ पूरा है। बाबा, बाबा।